नहीं मिलत। खाना बनावा, कपड़ा धोवा, बर्तन मांजा, गुड़ भोकनो यन तुमकर गुड़ो न मिसा। का हो कन्या? का करते रो? का हो कन्या? सुना तने के तारा? कहा में जी आई का कहते नहीं आई बैठी देखी ना खाना बनावत रहनी है बैठी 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 ठीक से बैठी ढील हेर दी राहुल बैठी तने धीरे धीरे हेरा धीरे धीरे इन हेरा तनी को दिन भइल रहो नहइले जी बुझाता कि मुड़ी में के बार अथी भइल बाटे पटवा के रसरी भइल बाटे सुबह रहे ना नहावे सुबह रहे माथ मिसले कोई महीना भइल रहता सुबह रहे पियरी माटी से मिसरी आई आई कहां से इतना लीक छरवैले बानी जी काना के लगे सुतल रहनी है आ होए बिया सुबह धवाबो तो जाके ओकर से हरवाई आके बैठ जतिए लागे आ हम करबा बतिया होती आ रउआ कोनो कम हई हां ओकर लगे बैठला के ओकरे तो कोनो काम दामट लाने के आ जतिए लागे बोल बैठ जतिए काहे दी पता ही न तनी हई हेरे लायक बाटे दुनिया भर के छेरवा के आइल बनी आई रसरी बुझाता कि के सब रसरी हटे पटुआ के हैं जाई ओकर से हरवाई हमरा से ना हेरई ढील ना हरबो खाना बनावत रो रील बनावत रे रील बनावत नहीं बुढ़ भोकनो देखलु है तू देखलु है अरे दादा ओए देखो ना एकरा के कौची हो से हमर छोटे कबर में देखलु है बुढ़ियो देखलु है रील बनावत रहनी है खाना बनावत रहनी है रील बनावत रे फोटो के लगे वीडियो कॉल बतियावे तार मुंह हमर से बतियावे लायक तू का बतियबू हमर से हो सुने छे झूठ बोलबे तो तोरा आगे आई बॉस के तोर पानी में आगे तो आई ना तो कल उतर आगे जाई आ त हाथ ना उतराला हो ओ नथी तो गलावा मुत पियाना बाहर में बाड़न पास के जब मोबाइल दिलवा रील बनावत रे साथ के ढील ना हरियन ये त हमार भातार हवे हमरा के कीन के देला तार काहे छाती फटता हो बच्चा नहीं बनावे रील देखा तो बेला ना मुंह में हुरते में भी जान तो नहीं को हमरा के तू आई देखो तेरे एक लाख में सुधार दे दिका एक बेला खींच के ता मुंह नहीं के देखा ता देख ला तनी देख ला ओए देखा बु तनी देख ला तू देखा ला जान तो नहीं को हमरा के तू देखो ना सास के ठेलते ना मन बेका छीन तू नहीं वही लाके बोलले बड़ू तू अरे भगटिया हम गांव में घूमी चाहे बाना पे जाई तोरा ऐसे का मतलब है हम नहियर जाई ओए जे कहने दो गलावा के रे ओकरा से शादी मत कर ओकर माई छिना दे छिना ना रहे माई खेलवाड़ी सब सिखा के पाका कइले बिया आ तू खेलवाड़ी ना हो मुंह में बाया तरुआ बेरे से रुक ओ दो गलो के फोन करतनी अभी 9-6 होई कि तो तू रहबे घर में ना तो हम रहे तू ही रह हम जातनी अपना नैहर रुका के फोन करके बोलाओ तनी उनकरा के रे भगटिया ते ही रोहन जातनी बथानी ना बैठाई दी आज फरी आज फरी पे करी बैठाई दे मत फरी पे करी बैठाई जी बैठा चुपचाप बैठा त देखा त बेला ना है त नु बैठा चुपचाप बेला से मरबे बापो बाप आउ तो झाड़ा कोनो शक्ति न ठाने लिसन बाबू हमर बाहर वाले तो बड़का गुनाह कर देवे ना तू तो एको बाड़ू पतो घर में मेरे रोब ने मरे छोड़ के नहीं सुनत ना ए तू कैसन मरद के तर अपनी मरद के घर से बाहर ही ना निकले त तरलू हेलो अरे बाप रे बाप मरद तू बाहर चल तो बड़का भाई पहाड़ टूटे गिरल तोरा ऊपर सुन चढ़ाली जवानी हमर टूटे आड़ाई के खुश बाड़ू तू अपना बेटा के विदेश भेजावाई के जेकर मरद विदेश रहला उहे बुझेला गेदा के चार वो सामानो खवाए के दोष देलू भागट तू हसन सा सुमाए के ए करबो भक्ति तो तार कते गुजर ना होई तहार भटार ना कमाई त कहां से खरबो कहां से आई अब तू चुपे रह लइका तार पैसा भेजे धरेलू चेटी आई के देलू ना तू टाइम से नु ना ओली आई के रुका अबे फोन लगावा तनी एबार 9-6 होइए जा रुका बहुत तू मजल बड़ू कपार पर चढ़ल रहत रू हमेशा
हेलो हाँ करे बोला कटहर के काट लेखा ओठ भइल फाट के आवे बलमुआ मोलायम कर चाट के चुप रह कबो शुरू हो जालू बोल काहे खातिर फोन कइलू है तू तो चल गेला बाहर कमाए विदेश आई तार बुढ़िया बिया बुढ़ भोकनी रोज ड्रामा करतिया ये तो मारतिया तो तोहरो के भगवान दू हाथ गोड़ देले बन लतिया द लतियाओ जौन होई तन देख लेहल जाई रोज हमरा के मारतिया लतिया होतिया कुछ चीज नहीं के बुझा सब के अरे मारतिया तो तू कौन भल बड़ू बोल रख फोन रख हम काम करतनी बार बार फोन करके परेशान मत करिए ठीक बा हम बाद में साजी के तारा के फोन करतनी रख जोड़ दिए हो मत हो मुंह नहीं खी देखा बता से जोड़ दे हाले कि मारा तरी लती आवत रे हमरे जैसन सहतारा मिली हो कोनो करम में ना मिले देखत नहीं कि आजकल के पतो सन के अरे हाँ भाई लगाओ नो तू तो बड़ी भल बड़ू हम भगवान से कहत नहीं कि ऐसा सास कोनो पतो के ना देश होता था हई देखा भातार काटो के अपन जाके सुबोधवा के लगे सुतिया तरी तो नहीं कहत आ कहत तरी सुबोधवा वो ढील छरवइले बिया हां हई देखा भातार काटो के भातार विदेश बावे नया के यार बोला के सुता ले तेरी घर में तो नहीं की कहा चल तेरी हमें पर लछन लगावे देखा है एकर लक्षण लगावल यही कभी रे रुक भातार के लग से परमिशन तो मिलिए गई बा ए बार मार के तोर चौर फाड़ दे तनी देख रुक जो ते देख अरे बाप रे नमस्ते प्रणाम जैसा कि देखनी है सास पतो ननद के मार तरुआ सब ऐसा ही वीडियो में बना रही हमने के वीडियो एकरा से अच्छा भी वीडियो आवता ठीक बा तरुआ वीडियो के लाइक कमेंट सब्सक्राइब और ज्यादा से ज्यादा शेयर करी ई वीडियो खाली मनोरंजन खातिर बनल रहल सटे वीडियो कैसन लागल एगो कमेंट करके रउआ सबे बता देम अब देखल मत भूलेम ठीक बा ई तो सब घर के देखते बानी झगड़ा लड़ाई बाबे तो सब ऐसा सब रउआ मत करी और ज्यादा से ज्यादा वीडियो देखी मनोरंजन करी तू बड़ी